हाँ, यहाँ बेबी आ गे। गऊ। हाँ। कब? आज और जी। तो देखी तो फिर हँसी। क्या हुआ बेटू, क्या हुआ? मत हँसना। वही दे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो चलो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग ला स्टार्ट करथन। तो आप मन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू। और हाँ संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल में नवा हो तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर दू, है ना, और प्यारा प्यारा नन्ना नन्ना कमेंट कर दू, ठीक है। तो चलो अपन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी संझा के बेरा हो गए हे और माता रानी मा दिया अगरबत्ती लग गए हे। ए बाबू, दादा और पापा को कौन से काम में भिड़ा दिए है? हैं? कौन सी ड्यूटी लगा दी है भैया? सोत नहीं आज, देख ले। और खेलत हे वो, स्वेटर निकाले तब तक खेलत हे। सब ला ठंडा लगथे, तेला कल गर्मी लगथे, अतकी बड़ होके। हाँ। आओ, वहां से कैसे हँसथे जी? और मजा आवत, पता है, स्वेटर निकल गए था। हाँ, स्वेटर निकाले ना, एकदम खेले चालू। हाँ। बेचारा पापा सोए भी नहीं है एकर सेती आज जुआर। कुरुर, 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 कुरुर करत हे। इधर देख तो मम्मा के साइड। बाबू, इधर आ बेटा, सोना। तोर तो चुमाई देखे हो परेशान हो जाथे। स्वाद है ना खेलन में तो हाथ पैर अच्छा हो। ता, ए, इतना किस करथे ना कि परेशान हो जाथे लइका हा। नहीं करेगा ज्यादा किस। बोला, "मत ढाक, मत ढाक, मत ढाक।" मत पहिना, मत पहिना वाला। निकालो, खेल दियो। हाँ, खेलो। वाह दे, वाह दे। बाबू, ओ, ओ। वाह दे। चलो घूमो, चलो। बेटू, मैं ये पूछने आई थी कि आप चाय पियोगे क्या? ताल का चमकता गहना हो। कहना जी, कहना। फूलों सी महकती वादी हो, जिस घर में खुशहाली आए। और आगे गा ना। हाँ? आगे हल्का। रिकॉर्डिंग कर देस करे? तो नहीं। अरे मत कर भैया, मोला का? हाँ, अच्छा, अच्छा। संगवारी हो, इसने गलत गलत गाथे गाना मन ला एहा। मत किस करना जी, वाला कितना किसी करवे। बेटू, बेटू, चाय पिएगा? चाय पिएगा सोना? पीहूँ बोलो तो देबे, ऐसे पूछ तो बेटा। पीहूँ बोलो तो देबे? पिएगा लल्ला? बता तो। हाओ, हाओ। हंस तो बाबू, हंस, हंस, हंस। ओ भाई साहब, अभी सब होता है। हाँ, पापा को देख के हंस अब। रे हंस। तो देखी तो फिर हंसी। क्या हुआ बेटू, क्या हुआ? मत हंसना। जोकर लग रहा हूँ? हंसीच, हंसीच हो। जोकर लग रहा हूँ? वही तो। आज ना, आज ते पूरा जोकर लगत हस, पता है, तभे वो देख देख के हंसत जात तोला। अब नहीं हंसना। वो देख हंसतेच हे, वो देख, वो देख। और जोकर लगत हस, पता है। हाँ। अब, अभी नहीं डाला है। वहां दे ना जी, वहां दे। अभी नहीं डाला? आओ, आओ, आओ। हाँ बाबू। ओ दे पापा, पापा बेटा। बाबू, सोना। वो अपन दादा अउ पापा सन में खुश हे आज। वो दे हूँ का दे, फिर हंसी। नहीं दिख रहा क्या बेटा चेहरा? हाँ। बाबू, वैभव। वाह रे। लाल करके एक दिन कसा हरे। कमाल कर दिया डबल लाल तेल, है ना? नहीं, वो है करिया की लेता। हो, हो, हो। कहाँ के पापा का हाथ दिखा था, चेहरा नीचे कर दे था। बाबू, जय श्री राधे राधे जाना। अली, बाबू ले आ। हाँ बेटा। वहाँ दे। जय श्री राधे। आओ, खिला ले, खिला ले। खिला ले ना, खिला ले। नहीं। चल, I am going to. वो, वो, हाँ, हाँ, अब मूड बदल गे, अब मूड बदल गे। भूख लगला, भूख लगला, हिला मत दीजिए। वहाँ दे। अब भूख लगा। चना दे दो ना। अब आधा घंटा से होगे ना पापा खेला। अब पाऊँ, अब पाऊँ, अब पाऊँ। ए सोनू। बाबू, बाबू, भूख लग गया? भूख लग गया सोना? अब्बड़ टाइम ले गोठियाइस हे। बाबू, दादी का लाडला है ना बेटा? ए बेटा। ओ बेटा, ए, ए। दादी का लाडला है भैया रे। बाबू। हाँ, नहीं माना, अब नहीं माना, अब नहीं माना, अब नहीं माना। ओ। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गए हे और खाना पीना खाए के बाद में ना मम्मी आए हे बाबू ला खिलाए के लिए। तो अभी इतना टाइम से मस्त खेलिस हे, अब जाके रोवत हे उपदरू हा। गुड नाइट बोलो दादी को। गुड नाइट, जय श्री राधे राधे। बात दे, नहीं बोलो कहाँ से? गुस्सा हो गया। अम्मा। कैसे भूख लग गया? हाँ बेटी, बेटू, गुस्सा हो गया? ओले, ओले, किससे गुस्सा ले? दादी से, दादी से। अरे। कतनी बड़का थे। भूख लग गई ओ बाबू। दादी से गुस्सा है का भैया? दादी से गुस्सा है? अभी क्या? वाह रे। गुस्सा आ रहा है बाबू को, गुस्सा आ रहा है चीना को। जब हंसी आ, ओ बाबू, भूख लग गलो चीना को। ये दादा रे, कितना जोर जोर से चिल्लावत हे। भग कहाँ से अब? नींद लगा दे, भग कहाँ से ना बेटा? प्यार हुआ, प्यार हुआ। हाँ बाबू। ओ मेरा बेटा रो रहा है। जा रहे हैं रे सोना। जय श्री राधे राधे बाबू। मम्मी, तो एक बात बताऊं? हाँ, बता ना बेटा। जैसे हमारे यहाँ बेबी हुआ है ना, वैसे दो ब्लॉगर के यहाँ वो बेबी होने वाला है। अच्छा। लेकिन एक ब्लॉगर के यहाँ हो गए। हाँ। हाँ। तो बहुत बहुत खुशी की बात है भाई। अब हमारे यहाँ सबसे पहले होइस हे और, हाँ, बोलते ओकर बाद? ओकर बाद खिलेश भैया होइस हे। अब हाँ। तनु वर्मा ब्लॉग हेबे ना, विनोद भैया हाँ होने वाला, मतलब चाचू बनने वाला है वो। अच्छा। हाँ। तो एक बात बताऊं, खुशखबरी। तनु वर्मा यहाँ बेबी आ गई। गौ। हाँ। कब? आज और जी। तभी का वीडियो नहीं आवत हे। हाँ। ना? हाँ। फोटो भेजे भैया। हाँ। दिखा ना। देखाहूँ। और देख के कैसे करबे? तो सबसे पहली बधाई दे देथों ना। हाँ। ना? तो बधाई तो बनथे यार। तो तनु वर्मा भाभी ला बहुत बहुत बधाई हो बेबी आए खुशी में। हाँ। हाँ। और विनोद भैया ला चाचू बने के लिए। हाँ। हाँ। तो संगवारी हो, बेसब्री से इंतजार रहिस हे और हेबे भी, काबर कि रहिस हे, हेबे भी, मतलब? काबर कि फाइनली मोला भी नहीं पता है। संगवारी हो, वीडियो नहीं आवत, ऐसा लगत कि ना भैया हाँ सही में बेबी आगे का, ओकरे यहाँ आने वाला रहिस हे और हो सकथे बिजी हो जाथे समय, तब फिर तो बिजी हो जाथे तो ब्लॉग व्लॉग नहीं बने, तो कॉमन सी बात है कि भैया रोज डालत हे ब्लॉग, मतलब अभी नहीं डालत हे, मतलब कि कुछ तो काम आगे हे, है ना? आगे होही तो एकदम मतलब ते मजाक उड़ा देस में बोल। मान लीजिए आ भी गए होही तो ओकर लिए बहुत बहुत बधाई हो भाई, आप मतलब पूरा फैमिली ला और स्पेशल तनु भाभी ला, है ना? और विनोद भैया भी आप चाचू बन गए, ओकर लिए बहुत बहुत बधाई। लेकिन होय होही ता और नहीं होही ता बातें अलग है, काबर कि ऐसे हमन ला पूरा पता नहीं है। और संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि अगर होय या नहीं होय, ये तो हमन ला पता नहीं, लेकिन ओकर जानकारी ना भैया ही दे सकथे अपन ब्लॉग के जरिए से। और हमन ला कुछ ना बात होय, ना कंटेंट नहीं होय, कुछ भी नहीं, हमन ऐसे ही बोलत हन, हमन एक से ऐसे प्रैंक करे, जैसे मतलब मजाक करे हूँ मैं, हाँ। मैंने कल बोले रहे कि भैया के वीडियो आज भी नहीं आए है, और अभी देखे तो अभी भी नहीं आए है, ऐसे करके। तो मोर ख्याल से ओकरे मोर मजाक उड़ाए के कारण ही बोलिस लगथे। नहीं तो मोर दिमाग में लगिस कि चलो एक वीडियो बनाथन ऐसे करके। हाँ, संगवारी देखो काका फोटो रखथे अपन फोन में, इसने रखथे, इसने वाले। एक तोरे फोटो हरे है ना? ये शायद ना हमारे डीपी में भी है। कोई अब देखो ये चेंज हो गए। अब देख, हर एक बार टैप करा ना तो अलग अलग फोटो। देखो संगवारी, मैं हूँ। ये तो ये हरे ना, ये तो ये हरे ना, ये तो यही हरे। और देखो, और दूसरा ही, और दूसरा ही, ये देखो, ये हमर डीपी में हवे। जब भी हमन ह पावर, मतलब पावर वाले बटन दबाथन ना ऑन करे बर, त अलग अलग फोटो आथे एमा। मोर तीन ठन फोटो आथे एमा। त हाँ, संगवारी मन ला बता ना। संगवारी हो ने प्रैंक बस करिस हे। संगवारी हो, ऐसा कोई बात नहीं है कि मैं मजाक करत हूँ। हाँ। और नहीं पता मोला पूरा, मोर कोनो तरफ से न्यूज नहीं मिले है। संगवारी हो, एकर से प्रैंक करे कारण ही ऐसी वीडियो बना देंव मैं हा, और कुछ मोला जानकारी नहीं पता है, ना ही व्हाट्सएप में भी कांटेक्ट नहीं होए है, ना ही कोनो कुछ भी जरिए से क्लू हमन ला मिले नहीं है। और आप मन ला पता होही तो आप मन कमेंट करके बता दो भैया, मोला भी जाने के उत्सुकता है। नहीं होही ना तो तनु भैया आज बताही फोन करके। कैसे? अरे यार, नहीं होए बोल रहे, नहीं होए तो का का वीडियो डाला सब बोले। हाँ। हमन तो असने मजाक करत हन भैया घर में। अब का है ना, हमर यहाँ पहले होइस हे, अब अखिलेश भैया होइस हे, अब ओ भैया है के इंतजार है हमन ला, तो हमला रहा नहीं कि हम वीडियो बना बर, कब से बधाई दे बर हमन ह। अब आने वाला है टाइम, अब पहले दो या बाद में दो, एके मतलब हरे। कैसे? हमन एडवांस में देते हैं, एडवांस में। हाँ, अगर आप मन ला गलती लगत होही तो फिर माफ कर दो, है ना? ताकि नहीं, ऐसे मजाक तो चलथे संगवारी। हाँ, मतलब छोटे मोटे मजाक। मोर से मजाक करिस हे, पर कोई कोई संगवारी मन सीरियस भी ले लेथे ना, ओकर कारण बोला। गलत गलत न्यूज बतावत हस, ऐसा टाइप की भी बात आथे। हाँ, ओकर कारण बोला था। तो गलत न्यूज के बात नहीं है संगवारी हो, ऐसी मतलब कि ऐसी मजाक जैसे करे के लिए बनाइस हे, प्रैंक करे के लिए। हाँ, और कोई कितना खुश होथे ऐसे करके देखे। ये बात ला समझ के अपन ये मत पकड़ लू कि सही में हो गए का ऐसे करके। वो अपन ब्लॉग में बताही, तभे हमला पता लगही, और आप मन ला भी पता लगही। अभी मोला कुछ भी चीज के जानकारी नहीं है, बस ऐसे अंदाजी हमन ऐसने वीडियो एकर से प्रैंक करते हो, काबर कि आने वाला है खुशखबरी बहुत जल्दी, तेकरे कारण। ये तो एकदम खुश है, ब्लॉग देखथे हमेशा, मतलब कि अब आगे होही खुशखबरी, अब आगे होही खुशखबरी, ऐसे करके। जैसे हमन ला सब झन देखे ना, आगे, हाँ। आगे, वैसे मैं सब कर लिख आगे, आगे। अखिलेश भैया आके भी देखत रहे हो, ऐसे तो फिर अब आगे। अब भैया तो डीपी में लगा दे, बहुत जल्दी पता लग गई रहिस हे। वैसे लगा दे रहिस हे। हाँ। खाए पिए बर नहीं मिला तो साड़ी भी चापथस यार। मोती रहिस जी अखन तो। बहुत नेक काम कर दे, तो साड़ी नहीं लूं। मोर बर ले दे न राजा लाली लुगरा, पाँव म पैरी नाक म नथुनी, बड़ कंजूस हस मोर मयारू। एक काम कर, ते अलमारी खोल के देख, कितना सारा लाली लुगरा ह गोंजा हे, तेन ला देखबे जा। हाँ, हमर दाई घर के। दाई घर के हे त का मोर घर में थे बे, अभी दाई घर में हे या, ए बता, अभी मोर घर में हे या मम्मी के घर में हे? हाँ, मम्मी के घर में हे। हाँ, मम्मी के घर में तो पहिन न ता। त संगवारी हो। कंजूस नहीं है, अभी एक ठो ऑनलाइन साड़ी ऑर्डर करे हे, पर वो हरा कलर के, लाल कलर के नहीं है। तो संगवारी हो, हंसी मजाक तो चलते रही। आज की वीडियो ला बस अतने देर तक रखत हों। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट और चैनल प्लीज सब्सक्राइब कर दो। अगर तो संगवारी हो, हमन ला 1000 तो कब के हो गए हे, 1 लाख सब्सक्राइबर कर दो ना, ना? तो जल्दी संगवारी हो, अपन सब्सक्राइब कर दो और 1 लाख तक पहुंचा दो एकदम जल्दी से जल्दी, जल्दी से जल्दी। काबर कि बहुत झन संगवारी मन देखथो संगवारी हो वीडियो ला, पर सब्सक्राइब नहीं करे रहा, प्लीज सब्सक्राइब कर दे करो भाई, ठीक है? तो फिर से मिलो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। बाय बाय। बाय जी। बाय।